तो आप मन के मनोरंजन के लिए एक ठन हमन प्रस्तुत करना चाहत हन। गीत प्रस्तुत करना चाहत हन। तो गीत भैया, गीत। कचिल करेजा म गड़थे कांटा, देखे ला नचावथे। बिना स्किप करे मोर वीडियो देखत रहो और मजा लेत रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी हो, त हमन जात हन आज रायपुर। रायपुर। काली भांचा के बर्थडे हे, त कार ले बर कहिके जावत हन। त एदे सबो झन जुरई होत हे, हमर बॉस घलोक हो गे हे, ज्ञानेश भाई, और ये रुद्रा भी हे। एमन शूटिंग के आए, तब के हावे एमन ह। तब जात हन अमलेश के लइका बर स्विफ्ट कार ले ले। अबे, ओकर पैसा गिर गे रे। अरे, कार के पैसा गिर गे क्या यार? देख भाई, देख भाई। ये हमर ज्ञानेश कौशल, जेला आप मन जानथो। कार ले भाई, दे मोर लइका। नहीं बोलो कहीं। चलो, चलते हैं फिर। हम लोग निकल गए, बंद है दुकान। हेलो, रायपुर जात हूँ। गाने की। जय जोहार संगवारी, मैं आप मन के ज्ञानेश भाई। आज मैं आ चुके हूँ सीजी मिक्सर चैनल में दिखाई दे बर। तो संगवारी हो, हमन जात हन रायपुर। वैसे तो अभी पहुँचे हन हमन छुरा में। आप मन ला दिखात हों नज़ारा। ये हरे छुरा, यहाँ आ गए, मतलब समझ जाओ कि अमलेश नागेश के गांव आ गए हो आप मन ह। और हमन ह रायपुर काबर जात हन, ओ चीज ला बताओ तो नहीं, सीधा आप मन वहीं देखू जाके, काबर कि फिर तो मज़ा नहीं आही यार, अभी ले अगर बता देबो किरकिरा हो जी, ठीक है। तो बहुत ज़बरदस्त एक चीज़ ले बर जात हन जे ककरो लिए सरप्राइज है वो ह, आपो मन बर के लिए हरे, तो हमन बतान तो नहीं, ठीक है दद्दू भाई। हाँ भाई। और चैनल ला यार जल्दी सब्सक्राइब कर लो, जेन जेन नहीं करे हो तेन तेन ह। और मैं बनाए रहो भैया अपन भाई मन ला थोड़ा, ठीक है। अब ज़्यादा बोले ला नहीं आए, बक लू भले एकदम कमेंट करके। ठीक है ना भैया? हाँ भैया, बिल्कुल भैया। चलथन फिर, ये सीधा रायपुर हे गा, हमन पहुँचथन बस। आधा आधा बीच बीच रोड में अउ मिलत जाबो, टेंशन नहीं है। रोड में मिलबो। हाईवे रोड में मिलथन सीधा, ठीक है। तो संगवारी हो, अभी हमन भाई मन ला, अमलेश भाई मन ला, एहे छोड़े हन छुरा में। हमन ह पेट्रोल डलवाए बर आहन कार में। पेट्रोल है, डीजल है? पेट्रोल। हाँ, पेट्रोल ही डलथे एहू में। ये दे पेट्रोल टंकी आहन, ठीक है। तो संगवारी हो, बस पहुँचने वाला नहीं यार, ज़्यादा कुछ नहीं लगे, बस अभी पेट्रोल डाली हमर मैडम जी है, हमर नहीं गा। पेट्रोल टंकी खींच दो। खींच। नहीं खिंचात हे मोर से कहा। अब खींच। काली कैसे खींचे रे? खींचाई? हाँ, 2000 के। 2000। हाँ, नंबर। क्या बोलते हैं? बहुत बना था, फिर एक ठन से नहीं आ रहे थे ना, वो पार आ गए। वीडियो में। ये हरे हमार फलानी पेट्रोल टंकी में रथे, जो बेचारी अच्छा भैया के आदर देथे, वो हमार मन के जल्दी कर देथे। एक ठन बहिनी यहाँ दे, देख लो। हाँ, मास्क ये निकाल लो। अरे, देख लू, जब भी हो तब पूछ लू, अमलेश घर जाना है कि तही मन बता दी। यही मन हरे हमार का कथे बॉडीगार्ड, जो रद्दा बताइए। का कथे? रद्दा बताइए। रद्दा, हाँ। रास्ता देखाथे तुहर मन के, जल्दी आहू अउ नीचे पेट्रोल डला ले। ठीक है। कमेंट करके बताओ पसंद आ जाई त। ठीक है। पैसा बड़ है जी, देख पैसा वाली है, देख लो। बहुत पैसा है भैया। ले जी, हो गई जी। देख देख, कमती अकन पैसा रख के। ले, ये एकदम खास दोस्त है मोर, दे। हाँ। ये बेचारा जब भी आथे त गुटखा खवाथे मोला। हाँ। तुमन आहू अमलेश के नाम लू, तहने गुटखा खोही। ठीक है। ठीक है, ठीक है ना, हमन जात हन। मास्क निकालना, तहूँ निकालना। एक निकाल दो। सब झन आहू हमर पेट्रोल पंप में पेट्रोल डलाए बर। छुरा के मेमन फ्यूल्स। ठीक है। ले, ठीक है, बाय। लालू, ठीक है। बाय। तो संगवारी हो, हमन पेट्रोल डलाए के बाद आ चुके हन, भाई मन ला बैठार चुके हन। और रुक, पान खाऊं बे मैं। और पान खावाथे। अब फिर निकल गए हन रायपुर के लिए। अब सीधा बीच बीच में अउ मिलत जाबो, ऐसे नहीं रखन, ठीक है। तो अभी तो बतान नहीं कि हमन काबर जात हन, सीधा वहीं दिखाबो। और भैया स्किप करके मत देखो यार, ऐसन में मज़ा नहीं आए यार, आपे मन ला मज़ा नहीं आए, फिर बोलूँ मत। ते पूरा एकदम लाइन से देखते रहो, मस्ती करत जाबो, ओहू ल देखते रहो, भाई अमलेश अभी चुपचाप बैठे, एक कन बाद मूड बनही, तहन मजा आही। करे भाई, मैं हा, मोला याद है, फक फक बेरी पीता। ए दादा। बहुत कुछ सीख मिलिस ओमे कि ना हीरो मन हा कैसे, मतलब बहुत प्यास में काम करथे कि मैं जानता रहे। और हमन हीरो नहीं हन भाई, लेकिन हमन खात करेन। हीरो थोड़े हन। हम बड़ खा रहे हैं। संगवारी हो, हमन ह राजिम पहुंचने वाला हन। हमर भाई दद्दू बैठे हे, आप मन के सीजी मिक्सर, अपन करिया भाई बैठे हुए लुकावत हे। अउ हमर अमलेश भाई ह अभी भाभी से बात करत हे। तो फिर हमन जाते हैं ना, कुछ नहीं। कैसे का? हाँ, तो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो, आप मन ला जो सरप्राइज बोले गए हैं, वो चीज ला हमन दिखाबो। काबर कि अगर पहले बता दो तो फिर आप मन बोलो कि यार देखे के बाद भग जाओ, तो का मतलब? फिर लास्ट तक देखे रहो, बिना स्किप करे देखते रहो और चैनल ला सब्सक्राइब करते रहो और शेयर करते रहो। आप मन के भाई मन ला, हमन ला सपोर्ट हमेशा ऐसने बना के रखे रहो, तबे तो चलबो जी। ऐसने चलत हे तैसने। राजिम पहुंचने वाला हन हमन ह, ठीक है भैया। तो फिर सीधा राजिम में मिलथन आप मन ला। ये रोड हरे राजिम वाले रोड। अभी पहुंचे हन बोरसी, काय बोरसी ना। यहाँ पे एक ठो शूट चलत रहिस वहाँ वो गांव में, पता नहीं वो पिक्चर के नाम तो मोला याद नहीं है। ना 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 ना, नहीं वो नो है। अमलेश ला दो, कुछ बात करेंगे कि कुछ बोलेंगे। हाँ, अमलेश भाई, आप मन ला कुछ बताना चाहते हो? अब ओकरे से मिलथन सीधा डायरेक्ट। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन जात हन रायपुर और रायपुर में जाकर धमाल मचाने वाला हन। काबर होत हे वहाँ grand premiere the Disney Dance Plus के बहुत बड़े ऑडिशन लगे हे, जेमे परफॉर्मेंस करत हे हमर रुद्रा भाई। बहुत ही सुघर ओकर डांस प्रतियोगिता होने वाला है। तो फिर संगवारी हो, आज आप मन ला वीडियो में देखे बर मिलही डांस रुद्रा भाई जो करिया नाम से फेमस है और करिया एकदम बिरबिट यार खुद नहीं चिन्ह सकते। अमलेश भैया। हाँ भैया। आप मन ये बताओ कि हमन रीजन का, मतलब रायपुर जाए के रीजन हमर मन के बताओ, का चीज बर जाथन? लेकिन हाँ, बताना तो पब्लिक ला बताना नहीं है, काबर जाथन, काबर वहीं पे बैठ के आपे दिखाहू पहली, सबसे पहली। संगवारी हो, मोर लइका हवे एक झन, जेकर बर्थडे है काली। तो हमार सब कुछ होथे लइका, तो संगवारी हो, मोर लइका काली बर्थडे हवे, तो ओकर बर गिफ्ट ले जात हूँ। तो वो वीडियो ना आप मन ला काली मिलही, मैं एक बार का गिफ्ट लेथे आप मन ला पता चली। सीधा रायपुर में दिखाबो गा। रायपुर में दिखाबो आप सबको झन ला, तो फिर वीडियो में बने रहो आप मन हा और देखत रहो बस। जय जोहार, जय छत्तीसगढ़। एक चीज और बता, बीच में जय जोहार, जय छत्तीसगढ़ हो गए। हाँ। वॉइस खत्म। अभी बता देबो सरप्राइज ला, तो फिर हाँ, तो देखे। संगवारी, अगर अभी सब्सक्राइब कर दे, सस्पेंस ला भी बता देबो, फिर वीडियो में मजा नहीं है, ओकर सस्पेंस में रहो और आगे वीडियो में आप मन ला पता चली हमन का लेथन हमर लइका बच्चे। बिना स्किप करे देखते रहो वीडियो ला। संगवारी, बिना स्किप करे मोर वीडियो देखत रहो और मजा लेते रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी हमन ह रायपुर पहुंच गए हन संगवारी हो, मैग्नेटो मॉल में। ये हमारा अश्विनी भाई। ये हमारा अश्विनी भाई, ऑनर। और भाई, अमलेश भाई। Hey guys, this is Amlesh Nagesh. I'm watching YouTube channel Suji Kumar. I am coming to, आए हैं हमन ह मैग्नेटो मॉल में, तो फिर यहाँ पे शॉपिंग करने वाला हूँ मैं ना। और बहुत अच्छा शॉपिंग करने का, पैसा ज़्यादा हो गया ज्ञानेश का, तो फिर ये वाला चाहिए ना, ये दे, ऐसी चाहिए। ऐसे कुछ। हाँ हाँ, मतलब थोड़ा ऐसी टाइप की चाहिए। महंगा का बर तोला? ते महंगा के तो जा रहे हैं, 20-20 हजार के जूता ले लेबे ते। अश्विनी की स्टोर है, बताना। हाँ, ये संगवारी हो। स्टोर फर्स्ट फ्लोर मैग्नेटो मॉल, जो लगे जूता लेना वही मोरे संपर्क करबे, डिस्काउंट उस्काउंट 10-20 परसेंट एक्स्ट्रा हो। अच्छा, अपन आदमी है तो फिर तो बातें नहीं है। फुल, फुल। जो जूता चाहिए, वो क्या है? 50 के जूता दे भाई, 50 के। मैं एक बार बता, A6 store, Raipur, Magneto mall, first floor. जी, जी। 50 संगवारी हो, अगर आपके पास ज्यादा पैसा होही तो फिर तो यहाँ आ सकते हैं। मास्क खोलना था। मास्क खोलना, आवाज नहीं आती। अगर आपके पास पैसा कम होत हे तो फिर मोर से संपर्क करो। कर सकते हो। और पैसा मोला दे दो। फिर आप पूरी कुछ ले सकते हो। ठीक, ठीक। जूता हमारे देख, पसंद आ तो बता। नहीं, पसंद तो आ था, लेकिन वो जूता कभी नहीं चाहिए। है ना, दो तीन दिन पहने वाले हैं। ये तो ग्रे वाला भी ठंडा वाले देखे हैं। हाँ। है ना? नहीं, जूता पहले बता देता हूँ। अलग बात है। ये दे लेना है भाई, रनिंग वाला। इंटरव्यू लो, चलो, चलो अमलेश। गरीब आदमी है। मॉल का अपन सर, मैं बाद में मॉल के सर बताना कुछ नहीं होगा। नहीं, नहीं, नहीं। बन जाएगी, बन जाएगी। भैया। ये है। ये तो करना है, हमेशा से मत मिलवा रहे, कम मिलवा रहे, कम मिलवा रहे। एकदम बढ़िया सर, एकदम करिया। करिया। सस्पेंस फेस बनाओ का। हाँ, हाँ, चल। ये दे, दिखा, अइसने बस दिखा ला, ये हरे के। संगवारी हो। नवा कार दद्दू बर। दद्दू बर नवा कार ले देथन ताकि चला सके हो। नहीं, अच्छा भाई, मोर बर तो लेवाय छे, ठीक है। अउ खा ना, अउ बस। हाँ, मतलब, हाँ, मतलब, ये अपना जो सस्पेंस रहिस, वो दिख गया आप मन ला। हाँ, बैठ। भैया, हेलो। मैं बैठूं क्या? आपका बैठ। अरे, जूता। आप देख लीजिए, आपको ज्यादा इमरजेंसी रहेगा। नहीं सर। ये देखिए, अभी यहाँ पे चला ले रहा हूँ, मेरा वेट नहीं लेगा ये। अभी नाम लगा के टेप लगा दे। 6 लाख व्यू होते। मास्क हटाओ ना, मास्क हटाओ, मास्क हटाओ, मास्क हटाओ। यो रुद्र का। यो रुद्र ब्लॉग। यो रुद्र ब्लॉग। बता देगा ना? हो जाएगा ना पानी इसमें, हाँ? हाँ, ठीक है। 10% रहेंगे इन लोग में आपका। नहीं, बड़ी प्राइस तो बता। प्राइस ना? हाँ। ये 13,500 रहेगा। कुल, कुल, कुल। आओ। ये 13,500 रहेगा, 14,000 रहेगा आपका। अबे। ये आपका 22,500 रहेगा। बाप रे। चल, आओ, ले लो। लाइट बस निकाल दे। नो, ये गलत। संगवारी हो, हमन ला कार पसंद आ गए हे। तो संगवारी हो, हमन अभी आ चुके हैं मैग्नेटो मॉल में और सस्पेंस ला खोल दे अमलेश भाई ह, तो हमन ह सेलेक्ट करत हन पहली तो कि कौन से लेना चाहिए, कौन से नहीं लेना चाहिए। अभी थोड़ा सा अमलेश भाई बिजी है, बिजी फोटो खिंचाए में। तो थोड़ा देर बाद सेलेक्ट हो जाए, ओकर बाद फिर से दिखाबो आप मन ला, बस वीडियो में बने रहो। हमारा सोनी भाई फोटो लेवत हे। अब ज्ञानेश भाई के मुंह देखत हे। मुंह देखत बेचारा, कुछ नहीं कर सके। मुंह पहने के। तो संगवारी हो, हमन अभी कार सेलेक्ट करत हन, करतेच वाले हन। मोला खुदे पता नहीं रहा है, मैं का का बोलथों तेन। इसको आगे करो ना। सेलेक्ट करत हन। इसको ऐसे करो ना। हर तो रुक जाएगा। तो अभी मोर एक जन आप मन से दोस्त, तो संगवारी हो, हमन सेलेक्ट कर चुके हन। थोड़ा देर में आप मन ला दिखाने वाला, तब तक के लिए हमन एक जन दोस्त से मिलाने वाले हन, जेन मोर बहुत अच्छा दोस्त है। तो पहली तो हमर कैसे बे? अबे, मैं भुला गया रे, मोला भुला गए। ये मोर दोनों भाई है, मोर संगवारी है मन ह। कैसे यार? चुप। अबे करिया। ए मन ना मोर साथ ऐसने मस्ती करते रहिथे। तो पीला वाला काला लेबो, पीला वाला। पीला वाला? ए, तोला रे। कौन से वाले कार अच्छा लगत हे? पीला कलर। पीला कलर। भाई के तो जीप ला लूं भाई मैं, जीप ला। जीप ला लेबे? पैसा दे रे। नहीं, अमलेश भाई दी। अमलेश भाई है। अमलेश भाई जी। हाँ। हाँ, अमलेश तो लगत हे। हाँ। तो हमारा सनी भाई कुछ जादू दिखाने वाला है। जादू। तो देखते रहो। यहाँ दे, एक ठन उंगली में पूरा घुमा दिस यार। इसने कौन जादू कर यहाँ के। त संगवारी हो, हमन ह कार तो खरीद चुके हन। आप मन ला अच्छा से दिखाए तो नहीं हन कौन से वाले कार है, का घर जाके हमन ह कल दिखाबो एला। सिर्फ वही ले बर हमन आए रहन और साथ में हमर जो बहन है, ओमन ला लेगे बर भी आहन। और हवे अभी साथ में जात हन, भाई मन भी बैठे अभी, अमलेश भी हवे। और चलत हन अभी ये दे संतोषी नगर में हन अभी, अभी फिलहाल मैग्नेटो मॉल में रहन, आप मन ला सब ला कोई पता है। बस वीडियो में बने रहो, लास्ट तक पूरा देखते रहो। अभी बहुत अच्छा अच्छा है, सस्पेंस तो सॉरी इतना ज़्यादा सस्पेंस नहीं रख पाए हमन, सरप्राइज नहीं रख पाए, तुरंत तुरंत दिखा देन, अमलेश भाई इसने दिखा दिस हे। मंगल भवन अबे, मोला नहीं दिखा। पता नहीं क्या समझे, हम लोग तो कुछ नहीं जानते। अफ्रीकन, भैया के यहाँ जा हम लोग भैया के यहाँ जा रहे हैं, बाबू का बर्थडे है कल। बस, बस। ज्यादा एक्साइटेड हो। तो संगवारी हो, हमन ह निकल चुके हैं रायपुर से और भाई हमर करिया बैठे हैं साइड में और ये हमर लादर भाई जे आप मन के चैनल है, एकरे चैनल है जो सीजी मिक्सर, और सबके बहिनी मन बैठ चुके हैं, तीन जन हवय। और हमर अमलेश भाई भी हवय पीछे में। एक जन बस के, एक जन कोई एक झन फेंक झन नहीं, सबो झन के बहिनी हरे का वो ह। हाँ, वही तो। कोई एक झन फेंक झन नहीं। एक झन नहीं। जब तक ज्यादा कहा भाई। जब तक ज्यादा। तो बस एके झन के वेट अउ हे, बस ओला बैठारबो कोनो मेर गोदी गादी में, फिर ओकर बाद हम चलबो। तो आप मन के मनोरंजन के लिए एक ठन हमन प्रस्तुत करना चाहत हन। गीत प्रस्तुत करना चाहत हन। तो गीत भैया, गीत। कचिल करेजा मा गड़ाथे कांटा, देखेला सावत चांटा। दे दे संजीवनी बूटी रे गोरी, जिवरा मा चले छुरी रे, जिवरा मा चले छुरी रे। यो, यो। अरे, चले। टन, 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 फक फका, फक फका, बीड़ी पीथंव। सुन तो गोरी, मैं हा तोर बिना, हाँ, हाँ, तोर बिना, तोर बिना। कैसे? फका, फका, फका। ए, फोक, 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 बीड़ी पीथंव। और बुझा जाता, फिर, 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 ए, फोक, फक, फका। तो संगवारी हो, कहीं नहीं। सुरता रखे रहोगा मोरो ब्लॉग ला।